अब तवज्जो है मेरी तरफ, मैं आपको हदीस सुनाऊं, बुखारी शरीफ की हदीस सुनाऊं। आ रहा है सिद्दीक अकबर यारे गार, हजरत अबू बकर सिद्दीक रजी अल्लाह ताला पाक नबी की खिदमत में आ रहा है। सिद्दीक अकबर रजी अल्लाह ताला अन्हो के साथ एक बूढ़ा आदमी है, ज़ईफुल उमर, कमजोर, ज़ईफ, सफेद रीश। उस बूढ़े शख्स का एक हाथ हजरत अबू बकर सिद्दीक रजी अल्लाह ताला अन्हो के ऊपर है और एक हाथ में लाठी है, उस लाठी से तकिया लगा के आहिस्ता आहिस्ता मोहम्मद अरबी की खिदमत में आ रहे हैं। दूर से देखा इमामुल अंबिया ने। अब तवज्जो करना, पाक नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने देखा बूढ़ा आदमी आ रहा है, सफेद रीश, ज़ईफुल उमर आ रहा है। बूढ़े आदमी को देखकर इमामुल अंबिया बैठे हुए थे, एकदम उठ गए, खड़े हो गए मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और खड़े होके फरमाया, अबू बकर मेरे दोस्त ये कौन है बूढ़ा आदमी, क्यों इसे लेके आ रहा है और कौन है? मुसलमानों, हजरत अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाह ताला अन्हो के आंखों से आंसू आ गए, रो के अर्ज करने लगा, अल्लाह के रसूल ये मेरा वालिद मोहतरम है, मेरा अब्बा जान है। अच्छा अबू बकर, अबू कुहाफा है ये जी, मेरे महबूब मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ये मेरा वालिद मोहतरम वही अबू कुहाफा है जो रात दिन आपकी मुखालफत करता रहता था, आपके दीन की मुखालफत कहता था, आपकी मुखालफत करता रहता था। आज मुझे बुला के कहने लगा, बेटे मैंने कपड़े भी तब्दील किए हैं, मैंने गुस्ल भी किया है, जिंदगी पे भरोसा भी नहीं, फौत न हो जाऊं, जल्दी कर इमामुल अंबिया की खिदमत में मुझे ले चल। अब मैं खुद तो चलने के लायक नहीं रहा, मैं कमजोर हो गया हूँ, मैं बूढ़ा हो गया हूँ, वही ताकत जवानी वाली मेरे पास नहीं, उठ भी नहीं सकता, कमजोर हो गया हूँ, जल्दी कर मुझे इमामुल अंबिया के पास ले चल, माफी भी मांगू, कलमा भी पढ़ूं ताकि मैं जन्नत का हकदार बन जाऊं। मेरे बेटे, बड़ा मैंने अपना नुकसान किया है। समझना, तवज्जो करना मेरे अजीजों, मेरे मोहतरम, मेरे दोस्तों, मेरे बुजुर्गों, तवज्जो करना। अल्लाह आपको मुझे अमल करने की तौफीक अता फरमाए, आमीन कहो। अब तवज्जो करना मेरी तरफ। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने ऐसे नहीं फरमाया, अबू बकर ये तो मुझे गालियां देता था, ये तो मेरी मुखालफत करता था, मुखालफत में इसने कसर नहीं छोड़ी, रात दिन मेरी मुखालफत करता था। ऐसे नहीं कहा नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने। लफ्ज मुबारक देखो कलमे पढ़ने वालों, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, मेरे दोस्त अबू बकर, ये बूढ़ा चल नहीं सकता, उठ नहीं सकता, कमजोर हो गया है, इसे तूने तकलीफ क्यों दी? मुझे बताता, मैं मोहम्मद को बताता, मैं खुद चल के घर में आके सके। अब मुझे आप एक बात बतलाओ, आप भी दुश्मन के साथ ऐसे रियायत करते हो? कोई नहीं जवाब दे रहा मुझे। दोस्ती में, रिश्तेदारी में, बिरादरी में आप एक दूसरे के साथ ऐसे रियायत करते हो, उसकी बातें ऐसे बर्दाश्त करते हो? मेरे अजीजों, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने ये नहीं फरमाया मुझे गालियां देता था, मेरे खिलाफ बात किया करता था, ऐसे नहीं फरमाया, ऐसे क्यों ले आया तू? नहीं नहीं नहीं, अबू बकर मुझे बताता, मैं घर आके से वहां कलमा पढ़वाता, वहां मैं इसे जन्नत की खुशखबरी दे देता। हर वाक़े नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जितने भी वाकयात हैं, वो हमारे लिए हिदायत भी है और सुन्नत भी है। तो जितने भी बैठे हो, आज मेरे साथ वादा करो कि हम बिरादरी में, दोस्ती में, रिश्तेदारी में एक दूसरे के साथ ऐसे रियायत करेंगे। सब जोर से कहो इंशाअल्लाह। बुढ़ापे में हिदायत अल्लाह बेपरवाह। कितना अखलाक है मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में। कुर्बान जाऊं मैं मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के अखलाक मुबारक के ऊपर। मेरे बच्चे, वालदैन, अजीज अकारब सब कुर्बान हो जाए मोहम्मद अरबी की सीरत तैयबा के ऊपर। सुनो, जिस रास्ते से आ रहा है उस रास्ते में कभी कीचड़, कभी गंद, ईजा देने वाली चीजें पड़ी हुई हैं। एक दफा मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आए, रास्ते पे कुछ भी नहीं। फरमाया, मालूम करो कौन है ये तरीका अपना रहा है। जवाब मिला, अल्लाह के रसूल, एक बूढ़ी औरत है, उसके सीने में आपके लिए बुग़्ज़ है, वो बूढ़ी औरत ये अमल कर रही है। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, मालूम करो आज क्यों नहीं आई। जवाब मिला, वो बीमार है। इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, जल्दी करो, इस बूढ़ी औरत की तबीयत मालूम कराएं, तबो पुरसी करके आए। किसने खिदमत नहीं की? मैं मोहम्मद रसूलुल्लाह इसकी खिदमत करूं। किसने पानी नहीं दिया? मैं नबियों का इमाम इसको अपने हाथों से पानी पिलाऊं। इमामुल अंबिया मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सहाबा किराम रिज़वानुल्लाह ताला अलैहिम अजमैन की जमायत को साथ लेकर उस बूढ़ी औरत के दरवाजे पे पहुंचे। उस बूढ़ी औरत को पता लगा कायनात का सच्चा पैगंबर मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दरवाजे पे पहुंच गया है। वो डरने लगी, रोने लगी कि मोहम्मद रसूलुल्लाह मेरे दरवाजे पे आया है, यकीन है ये बदला लेने आया है, बीमार हूं, भाग भी नहीं सकती, कहीं छुप भी नहीं सकती, रो रही है ज़ारो कतार। इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऊपर आए, करीब आए, आकर खिदमत में अर्ज किया कि खौफ न कर, डर मत, मैं बदला लेने नहीं आया, मैं तबो पुरसी करने के लिए आया हूँ। किसी ने पानी नहीं पिलाया, मैं अल्लाह का महबूब अपने हाथों से तुझे पानी पिलाऊं, मैं तेरी खिदमत करूं। वो बूढ़ी औरत रो रही है ज़ारो कतार, कहती है ऐ मोहम्मद, जितना तू दुश्मन था इतना अब मेरा मोहतरम बन गया। तू भी सच्चा है, आपका दीन भी सच्चा है। जल्दी कलमा पढ़ा, मैं भी जन्नत की हकदार बन जाऊं। नारे तकबीर, बुलंद आवाज से नारे तकबीर, शान मोहम्मद मुस्तफ़ा, अजमत मोहम्मद मुस्तफ़ा, नारे तकबीर, नारे तकबीर, नारे तकबीर। डबल खत्म कर इसका, डबल आवाज खत्म कर बाबा। अल्लाह आपका बैठना कबूल फरमाए। एक मैंने अर्ज किया, मेरी उर्दू भी सिंधी जैसी है और मेरी तबीयत भी ठीक नहीं है, बस आपके इश्क में बैठा हूँ। ये मेरे अजीज हैं कारी हमदुल्ला, ये सारे मेरे अजीज हैं, दीन का काम कर रहे हैं, ये उलमा के खादिम हैं। दुआ करो अल्लाह इनके इस मदरसे को भी आबाद फरमाए, आमीन कहो। अल्लाह इनकी खिदमात को कबूल फरमाए। क्या मैं शान बताऊं मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का। हमारे सब उलमा, उलमाए देवबंद, ये जमीयत उलमा इस्लाम वाले, ये तबलीग जमायत, ये सब मोहम्मद अरबी के सच्चे आशिक भी हैं, गुलाम भी हैं। हमारी जमायत के एक एक खादिम के खून में, रग में इश्क मुस्तफा है। वो दारुल उलूम देवबंद से लेकर आज तक हम आशिक रसूल हैं। आप भी आशिक रसूल हो इंशाअल्लाह। इश्क बताऊं सैयद हुसैन अहमद मदनी का, मैं इश्क रसूल बताऊं आपको। दारुल उलूम देवबंद में हदीस पढ़ा रहा है, वहां रो के दुआ मांग रहा है, अल्लाह तूने मुझे इतनी सआदत बख्शी, मैंने नबी की हदीस पढ़ाई, अब एक मेरी इल्तिजा दुआ कबूल कर, रोज़े रसूल की ज़ियारत नसीब फरमा। अल्लाह मुझे रोज़े रसूल की सआदत नसीब फरमा, मैं रोज़े को देखूं। अल्लाह पैदल चला, चलते चलते पाँव में जख्म आ गए, अल्लाह की मदद से पहुंच गया। दूर से रोजे रसूल को देखा, आंखों से आंसू आ गए। वहां इश्क के जज्बात को देखो, जो लफ्ज कहे सैयदना हुसैन अहमद मदनी ने, वो अल्फाज देखो, कितनी उन अल्फाजों में इश्क मोहम्मद है, कितनी मोहब्बत है। दूर से देख के रोजे रसूल को कह रहा है, चमकता रहे तेरे रोजे का मंजर। नहीं कह रहे आप, सुभान अल्लाह नहीं कह रहे। बड़े बड़े आप जो पिछले बैठे हो, आप सब मिलकर कहो सुभान अल्लाह। मैं आपसे जिक्र भी कराऊंगा, मैं आपसे जिक्र भी कराऊंगा अल्लाह का इंशाअल्लाह। आखिर में रोजे रसूल की तरफ देख के कह रहा है, चमकता रहे तेरे रोजे का मंजर, सलामत रहे तेरे रोजे की जाली, हमें भी अता हो वो शौके अबू जर, हमें भी अता हो वो जज्बे बिलाली। कह रहे अल्लाह मुझे सहाबा वाला इश्क नसीब फरमा। अल्लाह आपको और मुझे भी सहाबा किराम वाला इश्क नसीब फरमाया, आमीन कहो। मैं ये अर्ज कर रहा था कि ताबेदारी करो मोहम्मद रसूलुल्लाह की, कहो इंशाअल्लाह। बचपन में हिदायत दे अल्लाह बेपरवाह, बुढ़ापे में हिदायत दे अल्लाह बेपरवाह। अभी आओ, कैसे अल्लाह हिदायत नसीब फरमा रहा है बचपन में एक सहाबी को। امام الانبياء محمد رسول الله صلي الله عليه وسلم آ رهي هين، صحابه ڪرام رضوان الله تعالي عليهم اجمعين ڪي جماعت ڪي ساٿ. راستي ۾ مشرڪين مڪه ڪي بچي بيٺي هوئي هين، جب انهون ني امام الانبياء ڪو آتي هوئي ديکا تو ڀاگني لگي، سڀ ڀاگ گئي، ايڪ معصوم بچي ڪو محمد عربي صلي الله عليه وسلم ني پڪڙ ليا، فرمايا مجھي ديک ڪر ڪيون ڀاگ رهي ٿي، ڪيا عمل ٿا جس ڪي وجه سي آپ ڀاگي؟ وو ڊر ڪي ماري بتا نهين رها، جب ديکا مجھي محمد نهين ڇوڙ رها صلي الله عليه وسلم تو نبي ڪريم صلي الله عليه وسلم ڪو عرض ڪر رها هي، اي محمد آپ ڪا جو شاگرد هي جس ڪا نام هي بلال جو آذان ديتا هي، هم سب مل ڪر اس ڪي آذان ڪي نقل ڪر رهي ٿي. مرشد الموحدين. نعري تڪبير نعري تڪبير جمعيت علماء اسلام جمعيت علماء اسلام حضرت مولانا سائين عبدالقيوم هاريلوي نعري تڪبير. تمام احباب بيٺ جائين. نمونه اسلاف عالم باعمل حضرت سائين عبدالقيوم هاليجي شريف والي بهت بڙي هماري خانقاه هي اڪابرين هين هماري وه تشريف فرما هوئي هين مين اپني بات ڪو اب ختم ڪرون. بابا هاڻي آخر ۾ ٿورو توهان کي مان سنڌي ۾ ٻڌايان. مون ڏي توجه ڪيو، الله توهان جي ويهڻ کي قبول فرمائي. سائين تنهنجو جيڪو صحابي آ بلال انهي جي اذان جي نقل پيا ڪيون، فرمايائين اهو نقل ڪري ٻڌاء توکي ڇڏيان، هاڻي ٻڌائي نه ٿو خوف ۾ آ وري آزاد به نه ٿو ٿئي، توجه ڪجو هٿ محمد عربي صلي الله عليه وسلم جو هٿ مبارڪ مٿي تي آ، اهو ڪافرن جو ٻار آ مسلمانن جو ٻار ناهي. معصوم ٻار آ، نقل ڪري محمد عربي صلي الله عليه وسلم کي اذان ٿو ٻڌائي، اهو ٻار نقل ڪري ٿو چوي الله اڪبر. پورو مجمعو مون ڏي توجه ڪجو ۽ سڀ گڏجي زور سان چئو سبحان الله چئو. نقل ڪري آذان ٿو ٻڌائي، هٿ محمد عربي صلي الله عليه وسلم جو مٿان آهي، مڪمل آذان ٻڌايائين، نبي ڪريم صلي الله عليه وسلم پنهنجو هٿ مبارڪ پري ڪيو، فرمايائون وڃ، اهو ٻار معصوم وڃي نه ٿو. امام الانبياء صلي الله عليه وسلم جي نظر مبارڪ پئي، انهي جي اکين مان پاڻي ٿو هلي. نبي سائين کي عرض ٿو ڪري، محمد نه ويندس، هاڻي ڪلمو پڙهاء ته مان ايمان جي حالت ۾ آذان ٻڌايانء. ڪلمو پڙهاء، ايمان جي حالت ۾ آذان ٻڌايانء. ڪلمو پڙهي مسلمان ٿي ويو. بچپن ۾ حضرت ابو محذوره رضي الله تعالٰي عنه الله بچپن ۾ هدايت ڏي الله بي پرواهه، جواني ۾ هدايت ڏي الله بي پرواهه. هاڻي توجه ڪجو مان ختم ڪيان. توهان اسان جي ڪاميابي ٻن ڳالهين ۾ آ، عبادت الله جي، اطاعت محمد رسول الله جي. بابا اس دو باتون مين هماري ڪاميابي هي، عبادت الله ڪي، اطاعت رسول الله صلي الله عليه وسلم ڪي. تو نبي صلي الله عليه وسلم ني فرمايا اپني زبان مبارڪ سي فرمايا انا آخر الانبياء وانتم آخر الامم دنيا والو مين محمد آخري نبي هون آپ آخري امت هو. صحابه ڪرام رضوان الله تعالي عليهم اجمعين ني مؤدبانه عرض ڪيا الله ڪي رسول توجه ڪرنا اب نبي نهين آئين گي يه دين ڪا ڪام ڪون ڪري گا. يه دين ڪا دعوت ڪون the گا؟ امام الانبياء صلي الله عليه وسلم ني فرمايا اب نبي نهين آئين گي العلماء ورثة الانبياء. अब उलमा मेरे दीन के वारिस होंगे। उलमा मेरे दीन के वारिस होंगे। कौन वारिस होंगे? तो आपसे मैं अर्ज करूं, उलमा से ताल्लुक रखोगे? सब जोर से कहो, इंशाअल्लाह। आपको उलमा का कदर नहीं। दुआ करो, अल्लाह इन उलमा को आबाद फरमाए, अल्लाह इन मदारस को आबाद फरमाए, अल्लाह इनकी हिफाजत फरमाए। मैं मस्जिद में बैठा हुआ हूँ, इनका इतना मकाम है। आज भी आप मेरे साथ मदरसों में चलो, मदारस में चलो, जो हदीस पढ़ा रहे हैं बूढ़े बूढ़े उलमा, तवज्जो मेरी तरफ करना, मैं कीमती बात बतला रहा हूँ। मैंने उनके पाँव दबाए, मैंने उनकी जूतियां सीधी की, मैं खुद अल्हम्दुलिल्लाह मैंने हदीस पढ़ी। मेरे अजीजों, आज भी मेरे साथ चलो, मदरसों में ऐसे भी उलमा हैं जो रो के कहते हैं कि हम नबी की दीन की खिदमत कर रहे हैं, हदीस पढ़ा रहे हैं। हर रात मोहम्मद अरबी की ख्वाब में ज़ियारत नसीब होती है। तो ऐसे उलमा से ताल्लुक में रहोगे? नहीं कह रहे इंशाअल्लाह, नहीं कह रहे। नबी का फरमान है, ताबेदार बन जाओ मोहम्मद रसूलुल्लाह के। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, उलमा मेरे दीन के वारिस हैं। हमारी कामयाबी इबादत अल्लाह की, इताअत मोहम्मद रसूलुल्लाह की, इबादत एक अल्लाह की करो, उठते बैठते जिक्र अल्लाह का करो। शाह साहब फरमाया करते थे, सैयद अताउल्लाह शाह बुखारी, तवज्जो मेरी तरफ करना, जो वो चाहे सोई हो, जो वो चाहे सोई हो, दुख में उसके आगे रो, मिन्नत कर मनवा, ला इलाहा इल्लल्लाह। खत्म करूं, मेरे मुर्शिद बैठे हुए हैं, मेरे कायदीन बैठे हुए हैं, मैं खत्म करूं बस। अल्लाह फरमा रहे, आप मेरा जिक्र करोगे, मैं आपका जिक्र करूंगा। तो जितने भी बैठे हो, कोई भी खाली न रहे, सब बुलंद आवाज से जिक्र करो, ला इलाहा। पढ़ो पढ़ो, बुलंद आवाज से करो, मैं सुनूं। ये बच्चों की आवाज आ रही है, आपकी आवाज नहीं आ रही। जिक्र करो, जिक्र करो, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, हस्बी रब्बी जल्लल्लाह, हस्बी रब्बी जल्लल्लाह, माफी कल्बी गैरुल्लाह, नूर मोहम्मद सल्लल्लाह, ला इलाहा। पढ़ो पढ़ो, सब पढ़ो बुलंद आवाज से, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। इबादत अल्लाह की, इताअत मोहम्मद रसूलुल्लाह की। आओ, अल्लाह की इबादत करो, जिक्र अल्लाह का करो। ये जो बुजुर्ग हमारे आए, शाह अब्दुल लतीफ भिटाई, कलंदर शहबाज, ये सब अल्लाह की दीन की दावत करते करते पहुंचे। को भिट शाह, कोई सेवन शरीफ। मैं शेर नहीं पढ़ता, सिंधी में एक शेर आपको सुनाऊं ताकि आपका ज़हन तस्लीम करे कि बाबा देवबंदी भी नबी खे औलियाउन खे मञींदा आहिनि। ईअं त असांजे खाते में हणी वेठा आहियो कि भई इहे पीरनि खे न मञींदा आहिनि, औलियाउन खे न मञींदा आहिनि। अचो, असांजा बुज़ुर्ग ॾिसो, हाले जी शरीफ, ख़ुदा जो कसम, जिते सुन्नत ते अमल आहे, नबी जी दस्तार आहे, दीन जी ख़िदमत करे रहिया आहिनि, मुकम्मल शरई अल्हम्दुलिल्लाह अहकाम ते हलनि पिया। कंहिं बि अल्लाह जे वली न फरमायो आहे त अल्लाह जो दर छॾे मुंहिंजी चौखट चुमियो, कंहिं न चयो आहे। छा फरमायो शाह अब्दुल लतीफ? मां सिंधी में उन जो शेर तव्हांखे ॿुधायां। फरमाए, जे भाए जोगी थियां, तरली खणी न रुल। तवज्जो मूं ॾे, शाह साहब जो मां शेर थो तव्हांखे सिंधी में ॿुधायां। जे भाए जोगी थियां, तरली खणी न रुल, वेड़े वेह वजूद में, कर हेकड़ाई जो हुल। नथा चओ सुभान अल्लाह? नहीं कह रहे, सुभान अल्लाह नहीं कह रहे आप। هل، يعني لا اله الا الله، لا اله الا الله، اي ڪر هيڪڙائي جو هل، تون پاڻ امل، ڇو پني پنانگن کان، بنا در نه پن پن پوري نه پوئي. اديون عبداللطيف چوي، اهو در پن جيڪو ڏئي نه پچارئي. ڪنهن جي در کان پنندا؟ ڪس ڪي در سي مانگو گي؟ آخري آيت، آؤ عبادت الله ڪي اطاعت محمد رسول الله ڪي. ڪون سا اجر ملي گا؟ فرمايا محبوب اپني امت ڪو فرما، قل ان ڪنتم تحبون الله. بابا قرآن پڙهني سي آپ ڪو سڪون محسوس هو رها هي؟ سڪون آ رها هي، ايمان تازه هو رها هي. آؤ قرآن ڪي آخري آيت سنو مين ختم ڪرون بس دعا مانگون. ميري اڪابرين تشريف فرما هي. فرمايا محمد اپني زبان مبارڪ سي اپني امت ڪو فرما، قل ان ڪنتم تحبون الله فاتبعوني يحببڪم الله ويغفر لڪم ذنوبڪم والله غفور رحيم. الله قرآن ۾ فرما رها هي محمد تو ميرا محبوب هي ميري آپ سي محبت هي شان نهي بيان ڪر سڪتا همارا عقيده هماري جماعت جمعيت علماء اسلام ميري اڪابرين تبليغ جماعت مين پوري اپني جماعت ڪي ترجماني ڪرون همارا عقيده ايمان هي محمد رسول الله الله ڪا محبوب هي الله ڪي نبي صلي الله عليه وسلم ڪي ساٿ محبت هي. فرمايا، قل ان ڪنتم تحبون الله. قرآن ۾ فرمايا، محمد تو ميرا محبوب هي، اپني امت ڪو فرما، اگر آپ ڪي امت اس بات ڪو پسند ڪري، مين ان ڪي ساٿ ڀي محبت رکون. هي تمنا الله هم سي محبت رکي يعني الله راضي هو جائي هي تمنا مين ختم ڪرون ترجمه ڪر ڪي اڪابرين موجود هين الله فرما رها هي جي الله تو هماري ساٿ محبت رک الله هماري اوپر راضي هو جا خود راستہ بتا رها هي الله قرآن مقدس ۾ فاتبعوني ميري محبوب محمد ڪي تابعداري ڪرو جب ميري محبوب ڪي تابعداري ڪرو گي پهلا انعام يه دون گا ميري محبت هي محمد رسول الله ڪي ساٿ جب آپ ميري محبوب ڪي تابعداري ڪرو گي پهلي نمبر پي مين آپ ڪو انعام يه دون گا مين آپ ڪي ساٿ محبت رکون گا دوسري نمبر پي آپ ڪي سب گناهون ڪو معاف فرما دون گا مين غفور ڀي هون مين رحيم ڀي هون الله قرآن ۾ فرما رها هي تيسري نمبر پي آپ ڪو پاڪ اور صاف ڪر ڪي جنت ۾ داخل ڪرون گا. دعا ڪرو الله حاضري قبول فرمائي. دعا ڪرو الله اس مجمع ڪو قبول فرمائي. الله اس اداري ڪو ڪامياب فرمائي. ميري مرشد الموحدين حضرت سائين عبدالقيوم صاحب دعا ڪرين گي انشاء الله. مين ميري پاس تو لفظ ئي نهين مين آپ ڪو خراج تحسين پيش ڪرون. بابا او سنڌي ۾ چوندا آهن ننڍڙو مولوي. مان ننڍڙو مولوي آهيان ننڍڙو. الحمدلله علم مان مڪمل ڪيو آهي پر آئون ننڍڙو مولوي آهيان. هي جيڪي عالم منهنجا اڪابرين ويٺا آهن هي علماء هي تبليغ جماعت وارا خدا جو قسم آهن جي جتي سڌي ڪرڻ به ثواب سمجهندو آهيان. آئون جمعيت علماء اسلام جي عالمن جو خادم، مان انهن جو خدمتگار، ننڍڙو مولوي. مون بيان ڪيو، هي سڀ توهان ويٺا وڏي شوق ۽ ذوق سان منهنجي بيان کي اوهان ٻڌو، مون وٽ لفظ ڪونهن، مان اوهان کي خراج تحسين پيش ڪيان، مان مسافر آهيان، مان دعا ٿو ڪيان، الله هن پوري جماعت جي ويهڻ کي قبول فرمائي. الله جيئن اسان هتي ويٺا آهيون اسان جا اڪابرين اسان سڀ الله ائين جنت ۾ به اسان کي گڏ جايون نصيب فرما الله عمل ڪرڻ جي توفيق عطا فرما واخر دعوانا ان الحمدلله.